भला, बहुत भला। तो संगवारी हो, मैं घर में एंटर कर चुका हूँ। संगवारी हो, जब कल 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 करत करत जब पानी बहथे ना, तो इतना। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत है दीनू सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज सबेरे सबेरे ले अब खातू छिते जाथन, तो खातू ला मेल डरेन, सबो चीज हो चुके हैं। अब मात्र साइकिल में जोड़ना है, भर्री खार जाना है, तो चलो चलथन आगे। तुम तुरु, तुम तुरु, तुम तुरु। ये हरे हमार खातू, जेला खेत में डालना ही। हमार एवेंजर मन खड़े हैं, पल्सर मन। डालने निकलबो, भाई दौड़ती है। संगवारी हो, फाइनल हमन पहुंच गेन तरिया पार में। तरिया पार में हमर खातू निकल चुके हैं, अब हमन ला जाना है उधर, हमर खेत वाती ऊपर दूर भर दिखा। दोनों भाई निकलबो, चलो चलथन। चप्पल नहीं जाए का? तो हमार चरण पादुका ली जगह छोड़े लागही, आगे बढ़े लागही। चलो। तो संगवारी हो, फाइनल हमन खेत पहुंचने वाला हन, कुछ दूर बाँचे हे। अबे कैसे दलदल चिखला में उतरत हो नरवा, देख सकत हो। अब एकर भी आनंद लिया जाए, सबेरे सबेरे खेत के मजा ही आए। और बहुत वजन है, देख सकत हो। आगे बढ़ना है हमन ला, कुछ इस तरह से स्लिप मार के। या, अब आगे बढ़ना है। एक लाइक सब्सक्राइब मार दो यार संगवारी हो। संगवारी हो, बड़ मुसीबत के साथ खेत पहुंच चुके हैं, काबर कि जगह मन बहुत ज़्यादा है, पानी गिरे तो पूरा जगह मन चिखला हो गया। और रेंगे बर वजन बूढ़े अलग से तो एकदम वो लगथे यार। चलो संगवारी हो, आगे पहुंच चुके हैं हमन ह पावन से हमर खेत में, जो कि धान मन अभी कुछ इस प्रकार से है, जे देख सकत हो। ये बन, ये हरे संगवारी हो, का बन हरे हा? सावा। मोला का है, खेती किसानी के बारे में उतना पता नहीं है। संगवारी, ये हरे हमर बिला, ये कि मुही, हमन अपन छत्तीसगढ़ी में मुही बोलथन। तो यहाँ से पानी आवत है, देख सकत हो, ये दे कितना अच्छा लगत धान है। यहाँ से देखबे तो एकदम अति सुंदर यार, बेस्ट। और ये हरियाली ला देखते हुए के दिल में इतना आनंद सुकून मिलथे अपन धान के, जब इसे देखबे तो। देख सकते हो आप, मस्त डहर ले पानी निकलत हे। ये हरे छीन पेड़, जो कि आप मन जानत हो, ये तो मतलब जड़े के बाद फिर इसने जड़ टाइप से फेंकथे हा। बहुत अच्छा लगथे एला टोड़े में, बहुत यूनिक है, बहुत अच्छा है। एकरे पेड़ से शायद ताड़ी निकालथे, एक ठो वो पेड़ रथे पैदावार। एदे बड़े जान भोड़ू हरे, भोड़ू जो सांप वाला, अब एमे सांप शायद भाग गए है। हमर वो जगह वो भाई खड़े ना, वो जगह वाला भोड़ू में घलो सांप रिहिस हे, बहुत सांप भाग गए। अब आगे चिखला माटी से होते हुए आगे बढ़ते हैं। संगवारी हो, जब कल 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 करत करत जब पानी बहथे ना, तो इतना सुंदर लगथे, इतना मनमोहक लगथे, देख सकते हो। और एक कहीं खेत से आवत हे और एक के डहार नरवा से आवत हे, ये डहार में। तो अभी मैं आप मन ला इस साइड से ले चलता हूँ। ये अभी थोड़ा कम है, बारिश हो रही तो अभी पूरा अतना चलत रहिस हे, तो अभी कम है। शुक्र मनाथन। अब आगे चलथन, रोड थोड़ा सुनसान ही, सांप वाप के ये भुड़ू है, तो आगे बढ़थन। संगवारी हो, हमर गांव के पुराना कुआं, जेमा पहले निस्तारित, मतलब जेमा पहले काम चले, इहमे सब, इहमे पानी ल पिए बोलथे का। पुराना टाइम सन 65 के। दे डहार ले जाबो, तब चलथन। एंड में मोर हालत कुछ इस प्रकार हे, देख सकत हो पैर। और बढ़िया मस्त कोन पुण्य काम करे, बढ़िया सीढ़िया बना हे। अब चलबो घर, ओकर से पहले पैर ल धोहूँ। संगवारी हो, मैं ह आत रहूँ, मोला टिमोना मिल गया। जय जोहार बोल। जय जोहार। जय जोहार बोल। जय जोहार। त मैं खेत ले आत रहूँ, मन मोला रोकवाइस हे, रोवत रहिस हे, चाचा हमन जाबो इसे कहिके ना रे। चलो चलथन ना। गाना गा टिमोना। नहीं गा। गाना। लोहा टीना सीसी वाला। लोहा टीना सीसी वाला। वाह, इसमें कौन कथे? गाना गाना जी गाना। धक नक धक धिन के ताक, धक नक धक धिन के ताक, धक नक धक धिन के ताक। ओहे गाना हो वाला। तू अंते गाना, अंते गाना। लुका ले तोर चेहरा। लुका ले तोर जिग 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 तोर ले कोनो सुनैया रे, कोनो लुका लूं चेहरा ला, लागे जने काकरो नजरिया रे। तिरिसे झाँव करे तिरे। ए साइड, ए साइड, ए साइड। ई गिर बिर तक जबो दादा रोड बन में। जय माहिष्मती। संगवारी हो या ते रेगड़ी भाभी। नहीं, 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 ठीक नहीं, ठीक नहीं, मुंह भला, नहीं, नहीं, नहीं। करी, मुंह भला, मुंह भला। तो संगवारी हो, मैं घर में एंटर करत हूँ। हमन थोड़ा बड़ी माँ खेत जाके तैयारी करत हे। जावत हस बड़ी माँ तैं हा, खेत खार डाहर वो। मोना बॉक्स।